हो, स्वागत हे आप मन के आज के मोर नया ब्लॉग में। त संगवारी हो, आज मोर पास दो दो ठो गूगल पिन हेवय। त दो ठो गूगल पिन कैसे आइस, का आइस, आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, मैं बतात हूँ दो ठो कैसे आइस गूगल पिन ह। त संगवारी हो, जब मैं पहली बार गूगल पिन बर अप्लाई करे हूँ ना, त ये वाला गूगल पिन हे ना संगवारी हो, ओहा 21 दिन बाद भी नहीं आइस हे। त फिर ओकर बाद ना मैं दोबारा से रिसेंड करके और दूसरा वाला गूगल पिन बर अप्लाई करे हूँ, और जस्ट दूसरा गूगल पिन बर अप्लाई करे हूँ संगवारी हो, और पोस्टमैन भैया के कॉल आइस हे कि ये वाला गूगल पिन आ चुके हे ऐसे करके। तहाँ ले मैं बहुत सोचे भी हूँ संगवारी हो, कुछ मतलब पहली आ जातिस अगर कॉल, त दोबारा मोला अप्लाई करे बर नहीं लगतिस दोबारा गूगल पिन बर। त संगवारी हो, मैं अप्लाई तो कर डरे हूँ, और वो ये वाला भी गूगल पिन आ गे संगवारी हो, ये दे। और ये वाला बहुत दिन में आइस हे, और ये वाला गूगल पिन ना बहुत जल्दी आ गे, 5-6 दिन में आ गे अभी संगवारी हो। आज ही आइस हे एकदम शाम को 6:30 बजे आइस हे ये वाला गूगल पिन ह। त संगवारी हो, एमा रहिथे 6 अंक के गूगल पिन, और जो कि मैं यहाँ एड्रेस वेरिफिकेशन के लिए ना डाल चुके रहे हूँ। काबर कि ये वाला पहली आइस संगवारी हो, तो एमा के ला डाल रहे हूँ। और ये वाला ना आज आइस संगवारी हो, ये वाला गूगल पिन ह, जो कि मैं एला अभी खोले नहीं हूँ। और खोल के ये देखना है संगवारी हो कि का सेम आथे, जे बार भी गूगल पिन आथे, वो सेम आथे पिन नंबर या अलग-अलग आथे, ओला देखबो अभी खोल के। वैसे तो हर बार नहीं आए संगवारी हो गूगल पिन ह, तीन बार बस ऑप्शन देथे गूगल पिन आए के, ओखर बाद नहीं दे। त मोर दो ठो हो गे। त संगवारी हो, चलो ये वाला गूगल पिन ला खोलथो मैं ह, जो कि आज आए हे। देखथन संगवारी हो, एखर पिन नंबर सेम हे कि नहीं हे दोनों गूगल पिन के, है ना। और मैं भी बहुत घबरा गे रहेंव ना संगवारी हो, त यूट्यूब में देखे रहेंव मैं भी ह कि सेम रहिथे या अलग रहिथे, तो बताए रहिस कि सेम सेम रहिथे ऐसे करके। लेकिन चलो खोल के देख लेथों। त संगवारी हो, मैं एला खोल के देख रही हूँ और दोनों गूगल पिन नंबर सेम हे संगवारी हो। और अगर आप मन भी दोबारा अप्लाई करहू या तीसरा बार अप्लाई करहू, तो तीसरा बार भी सेम गूगल पिन नंबर आही संगवारी हो। त संगवारी हो, 21 दिन बाद पहला वाला गूगल पिन नहीं आइस ना, तो दूसरा वाला गूगल पिन अप्लाई कर रही। जब भी करथन हमन दूसरा वाला गूगल पिन अप्लाई, तो ओमे आथे कि दूसरा वाला गूगल पिन ह डुप्लीकेट आही, ऐसे करके जीमेल आथे संगवारी हो। त ओहा डुप्लीकेट कुछ भी नहीं रहे संगवारी हो, लेकिन दूसरा नंबर के हरे, ओकर कारण से ओला ना डुप्लीकेट बोले जाथे। दूसरा नंबर में भी वही डुप्लीकेट आही ऐसे करके बोलही, और तीसरा नंबर के भी बोलही, लेकिन नंबर सेम रही और ये भी सेम रही, ओमे कोई ये नहीं रहे संगवारी हो। पहला नंबर के ला ना मतलब अच्छा माने जाथे और दूसरा नंबर के डुप्लीकेट बोले जाथे, दूसरा तीसरा नंबर के ला। त संगवारी हो, कई झन मन के गूगल पिन बहुत जल्दी आ जाथे और कई झन मन के बहुत लेट हो जाथे। जैसे कि मोर गूगल पिन बहुत लेट में आइस संगवारी हो, पहला वाला हा, और दूसरा वाला तो 5-6 दिन में आ गे संगवारी हो आज। संगवारी हो, अगर गूगल पिन लेट से आथे ना, तो घबराए के कोई जरूरत नहीं है। ओमा ऑप्शन दे रहिथे संगवारी हो, 21 दिन जब हो जाथे ना, तो फिर से रिसेंड कर सकथो आप मन हा। तीन बार के ऑप्शन दे रहिथे, तीन बार गूगल पिन बर अप्लाई कर सकथो आप मन हा। तो संगवारी हो, हर झन के ना ज्यादातर पहली बार में ही गूगल पिन आ जाथे, और बहुत कम झन रहिथे जेकर मन के दूसरा बार लगथे चांस, है ना, दोबारा अप्लाई करे बर। और तीसरा बार तो अउ बहुत गिने चुने लोग मन ल लगत होही संगवारी हो तीसरा बार अप्लाई करे के। त अगर तीसरा बार भी गूगल पिन नहीं आइस ना संगवारी हो, तो जीमेल के द्वारा वेरिफिकेशन हो जाथे। तो आप मन घबराहू मत बिल्कुल भी। अउ अप्लाई करे के बाद तो इंतजार बहुत रहिथे संगवारी हो, तो घबराए वाला बात भी रहिथे संगवारी हो। जब मोर पहली बार गूगल पिन आइस हे, तभो मैं बहुत ज्यादा खुश रहे हूँ। अउ आज दो दो ठो गूगल पिन हे, ऐसे करके ना अउ बहुत ज्यादा खुश हूँ संगवारी हो। अउ राधे राधे, जय जोहार संगवारी हो। आज के ब्लॉग बस यहीं तक, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।